हरा महादेव मैया पार्वती भवानी की जय। आज शक्ति जगदम्बा की जय। ऊपर भगवान नीचे धरती माता की जय। छपड़ोपुट के देवी देवताओं के चरणों में प्रणाम करती हूँ। जितना गुरु भाई शिष्य बहन है गुरु से जुड़े हैं उसकी चरणों में लाखों लाखों प्रणाम करती हूँ। मेरा प्रणाम स्वीकार करे। हे गुरु भाई शिष्य बहन मेरा प्रणाम स्वीकार करे। आइए दोस्तों, एक चर्चा लेकर आए हैं आप लोग का बीच में। आप लोग सुनिए और चैनल पर नए हैं तो सब्सक्राइब करिए, लाइक करिए, कमेंट जरूर करिए कि मेरा चर्चा मेरा भजन कैसा लग रहा है। तो आइए सुनते हैं। देखिए गुरु बहन, एगो सेठ रहलन तो उनका एगो बेटा रहे। तो सेठ इतना कंजूस रहलन कि उ कभी कुछ भी खर्चा ना करस। 1 रुपया ना दान करस, ना 1 रुपया पुण्य करस, ना 1 रुपया कोई के देस आए। इतना धन रहे फिर भी ना कहियो भंडारा करावस, ना कहियो दान करस, ना कहियो भिक्षु भिक्षार के देस, आ ना कुछ भी करस। बस खाली धन बिटरस बाकी कहियो दान पुण्य ना करस, ना पूजा पाठ करस, ना कहियो अच्छा से खास। त का भइल कि उनकर एगो बेटा रहलन त बेटा के शादी भइल। त उनकर बहू अइली त देखली कि बाबूजी कहियो मतलब कि दान पुण्य नहीं करत, कहियो भक्ति भजन नहीं करत, कहियो भिक्षु भिक्षार के नहीं देत, कहियो कुछ भी नहीं करत। त बाबूजी के कैसे माटी के मतलब कि ऊपर जाए, त बाबूजी के कैसे अगति लागी। त का कहली कि अपना पति से कहली कि सुन तानी, देखी ना हम अपना नैहर रहनी हनु त हम कहनी कि अच्छा घर में हमार शादी बियाह हो जाई। उनकर जौन पतोह रही गुरु के शिष्य रही, आ बचपने से चर्चा करत रही। त उ कहले रही कि हे गुरुजी, अच्छा घर में हमार शादी बियाह हो जाई, अच्छा घर में हमार रिश्ता हो जाई त हम ओजा जाए त बहुत धूमधाम से भंडारा खुलवा के चर्चा कराए। तो अपना पति से कहली कि सुन तानी, हमारा ये मन्नत बा कि हम बहुत धूमधाम से चर्चा कराएं आ भंडारा खोलवाएं। लेकिन बाबूजी तो ऐसा कंजूस बानी कि ना चर्चा करावे देम ना भंडारा करावे देम। त का कइल जा, हम गुरु के शिष्य बानी त हम कहले बानी त हम त करइबे करे। का कइल त उनकर पति जीवन रहलन बहुत अच्छा रहलन। कहलन का कि टेंशन काहे ले बारू, चर्चा भोकले बारू भंडारा भोकले बारू त होई, टेंशन मत लो। त कहलन अपना बाबूजी से कि ये बाबूजी आज तहार केस बा, कहीं कुछ के केस चलत रहे। त कहलन कि बाबूजी आज तहार तारीख के बा, केस के तारीख बा, तोरा जाई आज हम ना जाए, मन नहीं कर। त उनकर बाबूजी कहनी कि ठीक बा हम जातनी। उनकर बाबूजी चल गलन तारीख पर। ई का कैलक लो दोनों पति पत्नी कि गुरु के चर्चा सब शिष्या बहन लोग के निमर्ती दे रहे। पूरा गांव मोहल्ला भिक्षु भिक्षार मतलब कि गांव टोला मोहल्ला पूरा मतलब कि ढोल पिटवा दलन कि सेठ का घरे चर्चा बा आ भंडारा बा। उनकर बेटा पूरा मतलब पूरा भंडारा के ऐलान करवा देना। अब का भइल कि पूरा शिष्य बहन गुरु भैया शिष्य बहन सभे आए, चर्चा होके लागल, एने भंडारा के जुगाड़ होके लागल तो बने लागल। का भइल कि चर्चा होखे लागल। गुरु के चर्चा बहुत धूमधाम से करौली। बहुत माने गुरु भैया शिष्य बहन इतना आइलो कि फिर बात का बहुत धूमधाम से गुरु के चर्चा करौली। आ करौला का बाद में जब 3 बजे चर्चा खत्म हो गए तो 3 बजे से लगली खियावे। दोनों बेकत लगलक लो भंडारा खोलवा के खियावत 5 बजे। ए गुरु बहन 5 जब बज गए जब 5 बज गए, अब का भइल कि उनकर बाबूजी तारीख पर से आवता तले सारा भिक्षु भिक्षार पंडित शिष्य बहन गुरु भाई लो सब कोई खा के हेतना मोटरी बांध ले बालो। आ बांध के आ लेके जाता लो। आ रास्ता में बतियाता लो कि बताओ सेठवा कितना कंजूस रहलक ह, आ बेटा पतोह कितना दानी बा कि खियलक ह से खियबे कैलक ह, आ मोटरी बांध के देलक ह। त अपना मन में सोचत रहन कि कौन ऐसा सेठ बा कि ओकरा घर में इतना भंडारो हो गइल बा, बानियों के देले बा। तब पूछलन ये भाई सुनलो कहाँ ही भंडारा होता।
आ त आई बाली ए मालिक ए सेठ जे राजा साहब रौरा नइखे मालूम, रौरे घरे त सब होता, रौरे घरे त चर्चा भइल धूमधाम से रौर बेटा पतोह करौलक ह आ रौरे घरे सब कुछ भइल हटे हैं। आ रौर बेटा खैनी हसे से खैनी हसे देखी ना इतना बांध बांध के देले बा। आ त हमरा घरे आ त हाँ अब त सेठ के राजा के एकदम आए छोड़ के बाय हो गइल कि बाप रे एक दिन गायला ना भइल हमार बेटा पतोह सारा धन लुटा देलक। गइल आ जाके जब देख तारन त पूरा मतलब भंडारा हिंगतिया सब छिटेथी भइल बा, बिखरल बा, मार अनाज पानी उबरल बा। त कहलन कि बाप रे बाप एक दिन हम चल गइनी त हमार बेटा पतोह सारा हमार धन बिलवा देलक। जब तक ले इतना धन हमार आई ना तब तक ले हम अन्न पानी खाएम ना। कहल अपना बेटा पतोह से कि जब तक ले इतना हमार धन तू लोग लुटा देल हलो आ भंडारा करा देल हलो, इतना धन फिर घर में हमरा ले अइबलो ना आई ना तब तक ले हम अन्न पानी कुछ ना खाए। आ जाके रुसना घर रहे, एगो घर रहे, सुतत रहलन ओई कोठरी में जाके सुत गइलन बेचारा के कुछ ना पानी पियस ना खाना खास ना कुछ ना। उ राजा साहब का भइल कि ई बेचारी का जौन पतोह रही उ गुरु के शिष्य रही, गुरु के चर्चा भजन एक दिन ना छोड़स उनकर पतोह हैं। अब करस त का करस कहली कि हे गुरुजी अब का करी, हमर ससुर त ऐसे ठान के सुत गइनी कि हेतना धन कैसे जुटी, अब हम का करी। त बेटा गलन ए बाबूजी उठी खा ली, ए बाबूजी उठी का त ना जितना धन हमार लुटौले बारलो उतना धन हमार जोगैबलो तब जाके हम खाना पीना खाएमा चाहे कुछ भी कर। अब का कैलन बेटा चल अइलन, हार के उनकर बहू रहली, उ बहू गइली थाली में खाना ले लेली आ पानी ले लेली आ गइली कहली ए बाबूजी उठी खा ली। आ त ना जितना धन हमार तू लोग भंडारा में लगौले बारलो, चर्चा में लगौले बारलो उतना हमार जो गौबलो उतना धन हमार आई आ तब जाके हम खाना पीना खाए। उनकर बहू कहली कि ए बाबूजी ठीक बा रौरा उतना धन आई तबे रौरा खाना पीना खाए। त बाबूजी रौरा त मरे के किनारा आ गइनी, 10 दिन 5 दिन अन्न पानी रौरा छोड़ला भइल मरे के किनारा आ गइनी, तो अभी धन का करे आ त कुछ भी करे हमार उतना धन आवे के चाही तबे हम खाना पीना खाए। बहू कहली कि ए बाबूजी आज न त काल रौरा त मरिए जाए, आखिर जब जाते बानी त भगवान जी भी एगो हमार सामान ले जाए। आ त कौन चीज आ त एगो सुई ले जाए, भगवान जी भी एगो हमार सुई ले जाए। तब त ससुर का कैलन उनकर की कहतन कि पगला गइल बारू हैं, भगवान जी भी एगो कुछ जइबे ना करेला, एगो रुपया जइबे ना करी, हाथ भर एगो डाँरा देह में डाँरा जइबे ना करी, हाथ भर कपड़ा जइबे ना करी आ सुई कैसे चल जाई। आ त ना चाहे जैसे रौरा ले जाए बाबूजी सुई त ले जाए के पड़ी। गुरुजी के ई आदेश बा कि अब तहार ससुर आवत तारन उनका से तू सुई भेज दिह हैं, तहरा गुरु के आदेश बाटे, हमरा गुरु के आदेश बाटे कि एगो सुई भेज दिह। आ त केंग ले जान तू ही बतावा कि केंग हम सुई लेके जाए, कोई कुछ लेके गइल बा है कि सुई लेके हम जाए, तू ही बतावा। कहली कि बाबूजी बताएं जब एगो रौरा से सुई नइखे जात, रौरा मरे के किनारा आइल बानी, जब एगो सुई नइखे जात तो ई बताई कि हाथना धन का रौरा लाद के ले जाए हैं कि ना चर्चा करौले बानी आ भंडारा करौले बानी त रौरा ठान के सुतल बानी कि जब तक उतना हमार धन आई ना तब तक ले हम खाना पीना खाएब ना। तो जब रौरा बताई कि जब सुई एगो जइबे ना करी त हाई हाथना धन कैसे ले जाए बताई। त ऐसे अच्छा बा कि उठी खाना पीना खाई बाबूजी। पतोह कहली कि खाना पीना खाई आज से भगवान के भक्ति में लगी, दान पुण्य करी, भंडारा खोलवाई और गुरु के चर्चा में गुरु के शिष्य बन जाई। यही मेरा कल्याण बा, जितना पाप कैले बानी, जितना रौरा दान पुण्य नइखी कैले सब कुछ गुरुजी क्षमा क के कल्याण कर दे। ससुर उठलन आ उठ के का कैलन कि भोजन कैलन आ वो दिन से गुरुजी के लगलन एक लोटा जल लेके गुरुजी के मंदिर में जाए आ लगलन पूजा करे। आ वो दिन से पूजा पाठ करे लगलन आ गुरु के शिष्य बन गइलन
आ उस दिन से गुरुजी में नाम घोषणा करा दिलन। आ उस दिन से सास ससुर दुनू पति पत्नी लागल लोग गुरु के चर्चा करे, भजन करे, दान पुण्य करे आ लोग के कल्याण करे। आ उस दिन से गुरुजी कृपा करे लगनी। हरा हरा महादेव।